ভবন্তু ভবন্তু ওম স্বস্তি প্রিয় ভবন্তু ভবন্তু ওম স্বস্তি প্রিয় ভবন্তু ভবন্তু ওম স্বস্তি ওম স্বস্তি ওম স্বস্তি ওম স্বস্তি নো ইন্দ্রতি সরস্বতী যজ্ঞের বেলপাতা কি এগুলো আলাদা আছে না? বিষ্ণুরোম তস্যদত্ত বৈশাখ মাসে মীন রাশিতে ভাস করে কৃষ্ণপক্ষে তৃতীয়া তীর্থ কি নাম জানো বলো? অরিন্দম সরকার মধুকুল্ল গোত্র সহিতম শ্রী শ্রী গণেশ পূজা কর্মাম করিষ্যামি ইদম সর্বাবিষ্টম সর্বসিদ্ধি সর্ববাধা মুক্তি সর্ব পরিবারে সুখ শান্তি মঙ্গল সুমৃদ্ধি দীর্ঘায় কামনার্থে ওম গং গণপতয়ে পূজা সহিত হোম কর্মাহম করিষ্যামি। মেরুর পেষ্টুরি শিশুতরাং ছন্দ কুর্মুদ দেবতা আসন উপবেশন বিনিয়োগ ওম কীর্তি ধ্যেয়া ধেতা লোকা বিষ্ণং গীতা তং ধয়ামং মিত্রং পবিত্রং কুরুচাসনং সুরেখা বজ্ররেখা উপট স্বাহা ভাবে গুরুব্যৈ নমঃ পরম গুরুব্যৈ নমঃ পরমিষ্টি গুরুব্যৈ নমঃ দক্ষিণং গণেশায় নমঃ ঊর্ধ্বে নমঃ ব্রহ্মণায় নমঃ অধে নমঃ অনন্তায় নমঃ পশ্চাৎং ক্ষেত্রপালায় নমঃ সম্মুখে পূজিত দেবতা ওম গং গণপতয়ে নমঃ ওম গং গণপতয়ে নমঃ ওম গং গণপতয়ে নমঃ ওম গং গণপতয়ে নমঃ ওম পুষ্পে পুষ্পে মহাপুষ্পে সুপুষ্পে পুষ্প সম্ভবে পুষ্পচ বিকর্ণায় ওই হুম ফট স্বাহা। ওম গং ओम नमः शिवाय नमः ओम नमः जगदीश्वराय नमः ओम ग्रीं जगदीश्वरी माताय नमः ओम नमः गुरुभ्ये नमः ओम नमः प्राप्र गुरुभ्ये नमः ओम नमः परमेष्टि गुरुभ्ये नमः ओम नमः शिवपुत्र गुरुभ्ये नमः ओम नमः ग्रामदेव देवी गणेभ्यो नमः ओम नमः शिरंग भैरवाय नमः ओम नमः रुद्र भैरवाय नमः ओम नमः चंड भैरवाय नमः ओम नमः क्रोध भैरवाय नमः ओम नमः विष्णु भैरवाय नमः ओम नमः कपाली भैरवाय नमः ओम नमः संहार भैरवाय नमः ओम नमः अष्ट भैरवाय नमः महादेव महत्राण महायोगी महेश्वर सर्व पाप ओम तम्बकम जजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वन्दनं हितो मुक्ष्यमामृतात् ओम नमः तम्बकेश्वराय यागच्छ यो तिष्ठ यो प्राण यो सन्निधेहि भव ओम नमो तम्बकेश्वराय नमः ओम सर्वमंगले मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते जयन्ती गुणमय देवी नारायणी नमोस्तुते। अच्छा तो यो तिष्ठते अर्थादिष्टं कुरु मम पूजा गृहां ओम एतस्मै एते गन्धपुष्पे ओम गं गणपतये नमः ओम गं गणेशाय नमः एते गन्धपुष्पे ओम ओं महालक्ष्म्यै नमः एते गन्धपुष्पे ओम ओं सरस्वत्यै नमः एते गन्धपुष्पे ओम विघ्नाय नमः एते गन्धपुष्पे ओम नमो क्षेत्रपालाय नमः एते गन्धपुष्पे ओम गं गंगाय नमः एते गन्धपुष्पे ओम नमो ब्रह्मणाय नमः एते गन्धपुष्पे ओम नमो बाबा वास्तु पुरुषाय नमः।